60। 60, 60। Okay, okay बाळा। आज हम पलकेर वात मलकेम केते हुए जो मलक छ न्यू दिल्लीती मारेचा, न्यू दिल्लीती काय बार आपण जो रेल्वे बेटेचा, आपण समाजेर जो आपण भाई बंध छ, आळंदीती आमेले छ, आपण कतीती आमेले छ, ओळख दूचू भ्या। जय सेवालाल भ्या। जय सेवालाल। भ्या, जय सेवालाल भ्या। जय सेवालाल। भ्या, जय सेवालाल। जय सेवालाल। भ्या, तमार ओळख दो पहिला भ्या। लालू राठोड, आळंद तालुका, माड्याळ ग्राम, हम ग्रामपंचायती मेंबर छा, अबे प्रेझेंट। हा, तमार ओळख दो। रामचंद्र वसंत चव्हाण, उसनूर तांडा, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा। म लेक्चरर छूं। हा, एक मिनिट, तमार ओळख दो भ्या। म सीताराम राठोड, संगोळगी जी तांडा, आळंद तालुका, गुलबर्गा डिस्ट्रिक्ट केरो एक समाजसेवक सीताराम राठोड करके राठोड। Thank you. अब पहिला तमन भ्या क्वेश्चन। भ्या, आज जो आपण न्यू दिल्ली गे लखीसा बंजारा जयंती करे कोनी कीते, फिर भी काल डॉक्टर उमेश जाधव भ्या नेतृत्व में हुई, ओर बगे तमन काई कळो जो कळो भ्या समाजेन? लखीशा बंजारा 444वा जयंती। हाँ। और दिल्ली में, हाँ, तालकटोरा स्टेडियम में, हाँ, उमेश जाधव नेतृत्व में, हाँ, एमपी डॉक्टर उमेश जाधव जी जाधव नेतृत्व में काई अदुरी भारत देशेती पूरा स्टेटेती लोक, पूरा स्टेडियम खचाखच भराताणी। हाँ। अन आपण गोर समाजेर काई आपण बायो छ, आपण ट्रेडिशनल ड्रेस लेताणी। हाँ। आज दिल्ली में तालकटोरा स्टेडियम में आपणो काल सांस्कृतिक कार्यक्रम अतरा अद्भुत किदे। हाँ। आज जगतेर माई आपण समाज, बंजारा समाज काई छ कजकोण, आज आपण देशेन सेन मालम वेगो। आज ई से कारणी अन भारत देशेर मिनिस्टर, एक चार पाच मिनिस्टर आये ते, सांस्कृतिक मिनिस्टर रेड्डी सर, जको दी तीन चार जना आये ते, और अमित शाह आये रे ते आये कोनी, अतरा से आताणी अद्दुरीती उनन काई आपण संस्कृति बदले नाही, काई जानकारी डिटेल्स कलेक्ट करन वो समाजेन कळाये। अन आपणो नाम जको भारत देश कोनी दुनियार माई आपणो नाम रोशन किदे भा। ई से डॉक्टर उमेश जाधवेर कृपाती, उनीर आशीर्वादेती सारी लोकुन, सारी देशेर लोकुन अन कर्नाटकेती हम घण खुशीती आयचा, हम खाणो, पीणो, आयरो, जायरो, से उमेश जाधवेर नेतृत्व में वेगो, अन घण खुशी वेगी, और हमार समाजेर झंडा ऊंचो वेगो, कोण हमार ओपिनियन छ। नमस्कार। Thank you. तो आपणो भाई काई करत कतो, जो एक ಒಂದು कोटी कोटी मतलब कच से समाज भळन कामार आपण जो भाई बंध गणगो से भळन एक संघटना हुई छ, घण खुशी छ देश। तम काई कचो भ्या? ते रामचंद्र भ्या केजो, ये जो आपण उमेश जाधव सेन बलातानी जागृती किदो, ई समाजेर जागृती, आपण समाजेर ई कोनी, प्रति सारी इंडिया माई जो कोण अतरा विजृंभणेದಿಂದ किदे कन केतानी हमन भी संतोष हुई। जो आपण लकेश बंजारा से जत जत हेते तोर कानी सुनाय, वो भारी हमन हेमे पड़ी। बाई वळ्या जत जत ती जे जुने जो जे स्टेटेती आई बाई वळ्या, वो आतानी आपण मनोरंजन किदे, उभीने हमन घणो खुशी हुई। ई खुशीर वात छ, आपण समाजेन जागृती करेन वास आपण एक लार तो कोई किदे कोनी, आपण उमेश जाधव घणो भारी येती मेळ मतरेती समाजेर विचार येती आपण से आंग आणू, लार घणो लार रेगेते। अबे आंग आणू आपण से राजकीय मांग आणू से, आपण शिक्षणे मांग आणू, जो रैत बांधे माई आंग आणू, आपण समाज व्यसन छोडणू, ये व्यसनेती आचो कावा, आपण शिक्षणेती आंगे को तो आपण मोठे मोठे लीडर बना, आजचे इंजिनियर बना, डॉक्टर बना, येशी आपण जागृती होणू, समाज लार रेणू, आपण समाज घणो लार येतो येतो, पण अति आंग आपण आणू कन केतानी आपण आणू शकेच। हे आपण उमेश जाधव आपण सेन बल्लाताणी जो कोण जे खाणेर व्यवस्था, स्टेडियमेर आचो बल्ला खर्चा देखता, ई नानक्या खर्चा कोनी, ओन घणो धन्यवाद केणू लागच, ओर बारे में आपण घणो सोचणू लागच। ये समाजेम अतरा जागृती वाळा लार कोई कोनी। तो अबे आपण जकोण उमेश जाधव जागृती कररोच तो आपण समाज ओन घणो स्वागत करणो लागच। ये रीतेती जकोण हम माडाळेती लालू राठोड हमनून वाते करेन दी अवकाश दिने कन केतानी मीडिया वाळेन धन्यवाद करन मार दी वाक्य खतम करूँ। तो आपणो भाई काई करोच, ई जो डॉक्टर उमेश जाधव आपणो समाज राजा आयोच, आपणे काम बार घणो घणो अब घरे माई दी पामणा तो देखेर वेनी, पण आपणो भाई आज कम से कम 10-20 हजार लोकून निदान आपणे खाणो पीणो से तयार करन, मतलब घणो खुशी बात। जय सेवालाल। बापू, तम काई करो छो, बोलो। जय सेवालाल। हाँ बापू। अब जो ई बंजारा टीवी नेतृत्व माई सुभाष चव्हाण। सुभाष चव्हाण जो काईच ई हमारा संदेश से देशेम पुचारोच। अब लालू के जो काईच लारेर इतिहासे माई गोरमाटी समाजेन घण कीळ दृष्टिती लोग देखते ते। उमेश जाधव जनाती आयो, आज एमपी जनाती बणो, वंदाड़ेती काईच ई जो स्ट्रगल करतानी समाजेन आंग ले जायेर उद्देश्य ओर, वो उमेश जाधव भ्यान धन्यवाद केणु लागच। ई जो दिल्ली माई कार्यक्रम कोई कोनी किदे ते, ऐतिहासिक कार्यक्रम करतानी आपण ड्रेसेर काईच महत्व दकाळो, समाज से काईच आपण सौ देख जुई किदो, ई घणो हेम्मेर बात छ, ई कोई कोनी किदे ते। असो देशे माई आपणो एक नेता आछे तरीकाती काईच समाजेन काईच से लोग देखणु, दुसरो समाज आपणुन वळखणु कजसो चीज काईच ये समाजेम दकाळरेच। घण हीन दृष्टिती आपणुन लार देखते ते, पाणी उपरेती घालते ते। एक कतेन तो आपण बाई ड्रेस घालने जारीच करन कतो ओर बारे माई काईच लमाण्यारू करन केतानी काईच कीळ दृष्टिती देखते ते। ऊसे काईच आज आपण समाजेर माई ये ड्रेसेन सिनेमा माई बदल प्रोड्यूस कररेच। वाह। आछे आछे तरीकाती काईच। बहुत बढ़िया। आपण ड्रेस करन कतो मुंडा गातानी काईच आपण बाई मध्ये आतानी काईच दुसर लोग फोटो लेरेच। हाँ, हाँ, हाँ। ई घण हेम्मेर बात छ। ई से करेवाळो आजे तोणी कोनी मळो तो उमेश जाधव साहब काईच आपणुन मळतानी काईच गोरमाटीरो एक रत्न करन केतानी काईच आपण भावसणू लागच। आछे तरीकाती काईच ई कार्यक्रम यो जकोण हम दिल्ली जान आछे तरीकाती व्यवस्थित हमनुन पाणी, खाणो, नाश्ता, आचो बल्ला, इडी समाजेर अवडा खर्च करतानी न ये करणू करन कतो घणो मोटो दयाळू छ। वो एक धर्मराजार रूपे माई आपण समाजेम पैदा मलो छ। ओन आपण से काईच हेम्मेती काईच विश्वासेती ओन आपण काईच एक साथ देणू, ओन एक आपण समाजेर देव मानणू। आछे तरीकार देख सेवालाल महाराज काईच अवतार ले मलो जो आपण समाजेम एक कार्यकारिणी करेवाळो, समाजेन जागृत करेवाळो, ई उमेश जाधवेन कोटि कोटि धन्यवाद करन केतानी मार वात समाप्त करू छू। जय सेवालाल। तो आपणो भाई काई करो तो काई बार जो आपण सेवालाल महाराज दिटे कोनती, लक्खी साहेब दिटे कोनती, वो जो ओरज रूपेम काई आयणू करके भिया करोच, जो आपणो भाई सुरेश नी आपणे कामा वजाव दरोच। जय सेवा, thank you भैया, जय सेवा। Thank you, thank you. जय सेवा, जय सेवा। Thank you sir, thank you. Okay, thank you.